presents by Rekha Films. DJ हरिओम बसंत DJ हरिओम बसंत घरमी में गावना करोइले चौके पर होटल कोइले घरमी में गावना करोइले चौके पर होटल कोइले बिना पानी के सानेला वाटा गिल सानेला बिना पानी के सानेला वाटा गिल सानेला मोरा सैया मिलल बहकलोल चोली से जिलेबी छानेला मोरा सैया मिलल बहकलोल चोली से जिलेबी छानेला मोरा सैया मिलल बहकलोल चोली से जिलेबी छानेला घरमी में गावना करोइले चौके पर होटल कोइले घरमी में गावना करोइले चौके पर होटल कोइले बिना पानी के सानेला वाटा गिल सानेला बिना पानी के सानेला वाटा गिल सानेला मोरा सैया मिलल बहकलोल चोली से जिलेबी छानेला मोरा सैया मिलल बहकलोल चोली से जिलेबी छानेला मोरा सैया मिलल बहकलोल चोली से जिलेबी छानेला ऐसन रहने बहा सोया के हमारा मिले ना एको घूर रे डाले के लड्डू में चीनी के जगह डाले ला सोया नून रे डाले ला सोया नून रे ऐसन रहने बहा सोया के हमारा मिले ना एको घूर रे डाले के लड्डू में चीनी के जगह डाले ला सोया नून रे काचे बनावेला इको जरा के बनावेला काचे बनावेला इको जरा के बनावेला मोरा सैया मिलल बहकलोल चोली से जिलेबी छानेला मोरा सैया मिलल बहकलोल चोली से जिलेबी छानेला Rekha Digital Recording Studio बेतिया DJ हरिओम बसंत DJ हरिओम बसंत बुझला साया के हमरा पसावना ओही में छेना झारे बोले नी ओकर के जोदी जे पूछहु लागेला राजू मारे बुझला साया के हमरा पसावना ओही से छेना झारे बोले नी ओकर के जोदी जे पूछहु लागेला रवि मारे विकास मनावेला हो राइटर सुमित बतावेला पंकज मनावेला हो डीजे साजन बतावेला मोरा सैया मिलल बहकलोल चोली से जिलेबी छानेला मोरा सैया मिलल बहकलोल चोली से जिलेबी छानेला मोरा सैया मिलल बहकलोल चोली से जिलेबी छानेला Rekha Digital Recording Studio